रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। मिक्स बाय शैलेंद्र बाबू। करोहानी फोनामा रोजे रोजे आधी रतिया के, करोहानी फोनामा रोजे रोजे आधी रतिया के, तब काहे छोड़ दे कहीं दूसर जतिया के, तब काहे छोड़ दे कहीं दूसर जतिया के। लागो डर छोड़ा करे में तोरा से बतिया रे, लागो डर छोड़ा करे में तोरा से बतिया रे। जब से पता चलो हकी हिर जतिया रे, जब से पता चलो हकी हिर जतिया रे। माँ प्रतिमा रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। सोचल जे हाकी हाकौसन कौनो बात गे, इतने दिन के लिखल हलो हमनी के साथ रे। सोचल जे हाकी हाकौसन कौनो बात गे, इतने दिन के लिखल हलो हमर तोरा साथ रे। सोच सोच ही लगब छौनी पट पट दतिया गे, सोच सोच ही लगब छौनी पट पट दतिया गे। जब से पता चलो हकी हिर जतिया रे, जब से पता चलो हकी हिर जतिया रे। माँ प्रतिमा रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। कैसे के कर देनी कलंदरा के इनकार गे, सच सच कहियो करहलियो प्यार रे। कैसे के कर देनी परदना के इनकार गे, कसम खा के कहियो करहलियो प्यार रे। आबौना नींद कैसन लगा के गेनी अदतिया गे, आबौना नींद कैसन लगा के गेनी अदतिया गे। जब से पता चल